তার কোনিয়া পহন চুপে তার কোনিয়া পহন চুপে ফল বাতি কর ফল বাতি কর কে করে मैं वो दादा कहता है लागा যাব দাদা উঠা রোজা মাগি পিলা ঢোকাই করছা কেইটারে কটকটাই গলা রাখছে হে রোজা তোমার লাগি খাউথিন ওন্ডা ভজা বয়লর ভজা হো রোজা মদ পি করি কেতে করুথি না মজা আজির দিনু নেই বাজে না মজা রে रोजार लगी कादू छे रोजार लगी नहीं काद बार सांगे थी ना जे देते हैं मोदे बोली करे हम छाड़ू थी जो समिया नहीं ना दादा चल ना माना जो जे रोजा बोलबाल लोग के सही ने मांगे रोजा घर का अभाव बच गए नुआ धुती खड़े रोजा घर घर के समसियार बहरा सी दादा ठीक कोछु मोला लोग गोला तक सुना टटा बोले जान बागे जे रोजा मन कर पलंग ऊपर नहीं पड़ी थी सिके रोजा मन कर गदी है ना रोजा के नमा लोदी लोदी बहरा सी रोजा घर गदी है गदी तो बहरो छे दादा वाह गदी देखिया इरा काड़ा उल छे दादा हा ते कंटाडा गदी है ये वो अंटाडा रखी छे के रोजा है काय रोजा हमके घर भीतर के समय दो थी लागे हमें तो है सिंह द्वारा बसी कर जुगो थिनो आज मोला जे सुना घर भीतर के सभी देखने केते दिनु नहीं केते दिन अंदाती सुथिला है नहीं मोरी थिला केते दिन तक सुथिता किए जाई छी धन्य रे रोजा हजार हजार टका दे करी खाई पारछे पी पारछे गाड़ी मोटर चढ़ी पारछे नर्तकियानी नचे पारछे और जदी एंता फटा कथली गुटे ती सुछे बेले एड़की बुढ़ा दे धरी थिलु केंता पलू ढली हो रोजा केंता पलू ढली अरे अरे आभूजी ने किसी दो थिलु बात ढली दस ढली कटकटू छे जा भल कर तबे तो मोलो रे भाभी गलो हमके हेला काल तबे तो मोलो रे भाभी गलो हमके हेला ओजा घर विपद पड़ी छे बोदो पड़ी मोला लोगरा सलकाई करी पको छे मारी तो बुला ठंडा लड़ छिटकी जीवा देखु छे इटा देखिया केंता ही पड़ी छे जे केंता है पड़ी छे वो दादा देख पड़ी छे छटका तार महदी के तो संग नहीं मेरा कथि के लागते लटका दादा बोले लटका तार कन्या ना बोल जेना गले जे जार संग रहला रही छे बोल जे ई लटका के तोरे भल पई छे ई गाना जोड़े भटका अरे दिन बेबी आ नहीं डोरे नहीं फुटई देवा फटका मन के बुही बुही हमर निथरी पड़े झाल बदता खंदर पाटी पड़े छा मुयाड़े छटकाई पड़ी काला काला मुर्दा लाल मालबो मुर्दा लाल मालई कोन नहीं जबाजवा मुर्दा लाल मर लागे गुड़र छीर आड़े थिला अंता हिकरा कोगड़ो हितिला को जेदे बोल के फोकत लागे तो छा ठाला जब सकली न थिला ना तो लात मार लागो छे इटा देखिया केंता ही मोड़ी छे जानबू के तोर महजी पिला केंता गुलगुला हो छदा छुआ बुता पाइलू डोले पोले ही गोलू केंते रोजा पोले ही गोलू केंते तोर महजी नहीं रहे रे कहता नूरवा काल के महान दुखर कथा बोले इटा तो मासे नहीं पूर्वार हमर रोजा बियाह नुआ साड़ी पर चक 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 करछे जो तू साग आनछे
কেনতা কর্মা সে ভিতরে গুলগুলা হে আমার রানী রোজার কনিয়া হটা কা লিয়া বুঝাইয়ে বটা ধান চলছে কেন দাদা কি হেরা জমিন বাড়ি যে মজা আর দুবার ফালে ফালে কমাবো ভাগ কর্মা বলছি তুই হেলে নেই যাব মুই নেতে গলে দাদা রোজার কনিয়া এসা আছে গেঞ্জিরে কা কথা কদলে মতে চেপে কর্ম ডরুছে না নেতে গলে দাদা তার মাহে দি ছায় চমকি সকালু হলদি মাখিব দশর পৌডর মাখি তার তোর কোন গলা ফাটিয়ে কাঁচি হেবা চাচি মোর জীবন তো তার ভিতর যে সবই গলা খলবল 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 কেনটা করি আসি করি মনে সমলা বলিব তো জানে দেখ তো মোলা লোকলা মুর্দার মতে গেলে সপলি নথিলা নজর তিনি আর নেবি না দাদা আমি বলো ছাড় আর ছনে গলে বুড়বে মাছরে লোক হেবে ছি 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 আর ছনে গলে বুড়বে মাছরে লোক হেবে ছি ছি আমকে হেবা কা রোজা ঘরে বিপদ পড়িছে বৌদা পড়িছে জীবন দাদা জীবন দিলা না মুর্দাল মারছি কে দুই লাখ মরি যে দাদা নেই মা এলা মুর্দাল মোর জীবন দিলা না দাদি মোর জীবন দিলা না মারছি কে দুই লাখ কাহেলা সে মুর্দাল বলে যে করেছি না নেই করি উঠে উঠে বলাবে না নেই দেখি তুই দাদা মুর্দাল কে মশান করেছিস মশান করেছিস মশান পড়ালা মুর্দাল ঘাট মশান ঘাটে আমি বলে বললাম দাদা আমার ঘরকে কায় কর্ম জুহার প্রভু মুর্দাল